तो संगवारी हो, मैं हावों रायपुर के बहुत ही बेहतरीन जगह, यानी कि आदिवासी संग्रहालय। जी हाँ संगवारी हो, यहाँ के जो नज़ारा है, आप मन देख सकते हो, आदिवासी संग्रहालय की बहुत ही बेहतरीन नज़ारा है संगवारी हो। आप मन ज़रूर अगर आए हो, विजिट करे हो, तो ज़रूर मोला कमेंट करके बताना कि आप मन कब आए हो, कब कब आए हो, के बार आए हो, अउ यहाँ आए के बाद आप मन ला देखे के बाद यहाँ के जतका भी दृश्य है, वो देखे के बाद आप मन ला कइसे लगथे संगवारी हो, मोला कमेंट करके बताना। और वीडियो में बिल्कुल बने रहो, बहुत सारा चीज़ आप मन ला छत्तीसगढ़ के परंपरा दिखावत हूँ। और आप मन ला बता देथों संगवारी हो, मैं पहली बार यहाँ आवत हूँ संगवारी हो। मोला यहाँ नाम तो सुने रहे हूँ संग्रहालय, जो आदिवासी संग्रहालय यहाँ के, लेकिन मोला ये नहीं पता रहिस कि यहाँ इतना जबरदस्त हमर छत्तीसगढ़ के जम्मो जतका भी सांस्कृतिक रूप हे और हमर धरोहर जो हवे, वो चीज़ ला यहाँ के संजो के रखे हे, वो देख के ना बहुत ही सुंदर लगिस संगवारी हो। तो आप मन ला पूरा जिनिस ला मैं वीडियो के माध्यम से दिखावत हूँ। तो संगवारी, आप मन ला एक ही बहुत बढ़िया पुराना खेल जो बतात हूँ, का जिनिस हरे, आप मन ला देख के बताना है, एला का जिनिस कथे तेला। अगर आप मन बचपन में खेले हो तो मोला बताओ कमेंट करके कि कहाँ, कैसे टाइप के जानथो। तो जम्मो संगवारी मन ला राम राम और जय जोहार। संगवारी हो, मैं आए हूँ नया रायपुर। नया रायपुर में आए हूँ छत्तीसगढ़ आदिवासी संग्रहालय। यहाँ बहुत ही बेहतरीन नज़ारा है संगवारी हो। चलो मैं आप मन ला यहाँ दर्शन कराता हूँ, मोर वीडियो में बिल्कुल बने रहो। चलो यहाँ के नज़ारा आप मन ला दिखात हूँ। हो गए। तो संगवारी हो, आदिवासी संग्रहालय के जो पहला स्टार्टिंग यहाँ है, यहाँ से हमन ला अंदर घुसना है। देख सकते हो यहाँ के नज़ारा, पूरा बैकग्राउंड ला दिखा यार, कैमरामैन दिखात हमर भोंगलू भाई है। देखो बहुत ही जबरदस्त नज़ारा है संगवारी हो, बहुत ही खाटी। तो संगवारी हो, हमन यहीं से प्रवेश करना है आदिवासी संग्रहालय में। और देख सकते हो संगवारी हो, हर चीज यहाँ पे बहुत ही छत्तीसगढ़ की जो जीवन कला है वो चीज दर्शाए जात है। ये देखो कितना बेहतरीन, यहाँ पे बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, यहाँ देखो। हाँ ना, सबसे बढ़िया रियल ये लगा था संगवारी हो, बहुत ही बेहतरीन। तो देख सकते हो संगवारी हो, ये आदिवासी भवन के बहुत ही जबरदस्त है यहाँ पे नज़ारा। ये देखो, बहुत ज्यादा भीड़ यहाँ पे है संगवारी हो। देख सकते हो दोरला आवास, ये हरे दोरला आवास संगवारी हो। यहाँ पे ना इतना ज्यादा भीड़ है, इतना ज्यादा। अब ये देखो संगवारी हो, छत्तीसगढ़ के ये पूरा आप मतलब घरेलू उपकरण, जो छत्तीसगढ़ में जो उपकरण उपयोग होथे संगवारी हो, वो चीज ले में जो छत्तीसगढ़ी में उपकरण है ना उपयोग होथे, वो चीज ले पूरा यहाँ रखे गए है बहुत ही बेहतरीन ढंग से संगवारी हो। देख सकते हो कितना जबरदस्त है यहाँ पे ये रखे हैं। तो चलो संगवारी हो, आप मन ला शिकार उपकरण दिखात हूँ। यहाँ पूरा शिकार उपकरण है संगवारी हो। देखो, जो शिकार के लिए जो उपयोग करे जाथे, वही चीज यहाँ पे है संगवारी हो, शिकार उपकरण, औजार। आ हूँ आदिवासी संग्रहालय, और आदिवासी संग्रहालय आ हूँ तो संगवारी हो, आप मन कुछ स्पेशल चीज दिखात हूँ। ये हरे जो मछली पकड़े के जो पहली कहा एला का, आप मन ला कमेंट करके बताना है कि का जिनिस कथे संगवारी हो। यहू हरे मछली पकड़े के हरे संगवारी हो, जतना आप मन दिखत हे संग्रहालय में मछली पकड़े हरे संगवारी हो। ये देखो बहुत ही बेहतरीन ढंग से। तो मोला आप मन कमेंट करके बताना, आप मन ये संग्रहालय में आ नहीं आओ तो कमेंट करके बताओ, कहाँ कहाँ से मोर वीडियो देखत हो बताओ, और मोर गोठ बात कैसे लगता हो तो टाटा बाय बाय, जय जोहार। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो वेशभूषा है, जो परंपरा है, वो चीज ला मैं हर वीडियो के माध्यम से दिखाऊं, काबर कि मैं अभी आपको आदिवासी भवन, तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ यहाँ पे। आवाज मोर शायद पता नहीं कैसे आत होही, पता नहीं संगवारी। ये देखो वेशभूषा छत्तीसगढ़ के जो हमार मेन पहचान है, चिन्हारी है, यही हरे संगवारी हो हमार छत्तीसगढ़ के मेन पहचान और चिन्हारी। ये देखो बढ़िया मस्त लुगरा है, यही हरे हमार छत्तीसगढ़ के शान और पहचान संगवारी हो। देख सकते हो, तो मैं संगवारी हो, मैं अभी आया हूँ आदिवासी संग्रहालय। यहाँ बहुत अच्छा अच्छा चीज आप मन ला छत्तीसगढ़ के संस्कृति देखे ल मिली संगवारी हो। अगर आप मन यहाँ आओ, यहाँ मोर कमेंट करके बताओ, और कहाँ कहाँ से मोर वीडियो देखत हो बताओ, और मोर गोठ बात आप मन ला कैसे लगता हो बताओ। तो संगवारी हो, ये हरे पिट्टुल जो आप मन यहाँ देख चुके हो, ऐसनहा जो संगवारी हो पिट्टुल खेले जाए। ये देखो कितना बेहतरीन नजारा है यहाँ पे। और आगे मैं आप मन लोग दिखात हूँ ये जगह में का है। ये देखो संगवारी हो, अउ एला ना का जिनिस कथे, आप ला कमेंट करके बताना है संगवारी हो। एला का कथे कमेंट करके बताना है, एला का कथे कमेंट करके बताना है, ठीक? देखो, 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 देखो। हट, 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 हट। तोरेच कॉपी करहूँ मैं। हाँ, निकलबो। चलो। पूरा मांदर, ढोल, अलग-अलग है। हाँ, पूरा आवाज आगे बढ़िया। हाँ। तो यहाँ सांस्कृतिक विरासत यहाँ पे है, देख संगवारी हो, वीडियो के माध्यम से आप मन दिखात हूँ। संग्रहालय, आदिवासी संग्रहालय हरे यहाँ रायपुर के, ठीक। कैसे हैं? सुन ना, अब सुन ना, अभी जो देखे ने का हरे, कौन सा जिनिस कथे एला? ए हरे संगवारी हो, महुआ दारू बनाथे हमर आदिवासी संस्कृतिक मन ह, ओकर एक झलक हरे। अच्छा। एकर देख सकथो संगवारी हो, मटका के ऊपर मटका अउ बीच में रहिथे संगवारी हो, जहाँ महुआ बनथे अउ वो गिर भाप द्वारा बन के आथे पानी। अउ एती देखो संगवारी हो, मुर्रा है, मुर्रा फोड़त हे। त चावल के मुर्रा जी, मुर्रा ही फोड़त, मुर्रा ही। चावल के मुर्रा फोड़त संगवारी हो। तो आदिवासी संग्रहालय में बहुत ही अच्छा अच्छा चीज यहाँ पे देखे मिलथे संगवारी हो। अगर आप मन आए हो तो जरूर मोला कमेंट करके बताओ, ठीक है? हाँ। तो संगवारी हो, ये तो रहिस हे आदिवासी जो संग्रहालय है, वहाँ के जितना भी यहाँ पे छत्तीसगढ़ के संस्कृति, बहुत सारा चीज आप मन ला संग्रहालय में दिखाए हूँ। तो कैसे लगिस जरूर मोला कमेंट करके बताहू। और मोर वीडियो यहाँ पे आप मन ला देखे हो तो नजारा यहाँ के बेहतरीन है, मोला तो लगिस हे। आप मन ला कैसे लगिस जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। देखो यहाँ से हमन आ रहे हैं और अगर आप मन अगर नहीं आहो संगवारी तो जरूर यहाँ पे एक बार आओ और विजिट करहू। यहाँ पे बहुत अच्छा नजारा है संगवारी हो, मैं तो देखे हूँ दिल खुश हो गए। आप मन अगर आए हो तो कमेंट करके बताहू और मोर वीडियो कहाँ कहाँ से देखथो संगवारी हो कमेंट करके बताहू। मोर गोठ बात आप मन कैसे लगथे और बताहू। तब तक के नया वीडियो का अगोरा करहू, तब तक ले टाटा बाय बाय, जय जोहार। ये देखो संगवारी हो, देखो, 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 देखो। हट, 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 हट।